बने आशीर्वाद दे दाई, आज मोर नौकरी के पहला दिन हे वो। खुशी रह बेटा, का नौकरी पाए? बिजली विभाग में लगे दाई। हाँ, बने बेटा, बने, बने। अरे चल ना। हाँ, आत हँव, आत हँव। ले दे, जात हँव, ठीक हे, दीदी का पहिली जाना हे बिजली बिल दे बर। ले, ठीक हे बेटा। हाँ, हाँ। चल तो मनीष, वो सेटिंग पारा डहार ले स्टार्ट करबो। तो अबे फेर तो सेटिंग वाला काम चालू करेस, मरवाबे का बे? नौकरी के पहला दिन हे। ले चल रे भाई। दीदी घर ले स्टार्ट करबो, ठीक हे? भांची देखही ना तो खुश हो जाही। चल। ले चल। का बात ममा, भारी सूट बूट में दिखत हस आज? अरे आज तो नौकरी लगे भांची बिजली विभाग में। हाँ, लगत हँव ना एकदम हीरो। ले न भाई जल्दी कर, पूरा गांव बचे अभी। हाँ, हाँ। ले भांची तोर बिजली बिल आय, जमा करवात हँव। का बिल ममा? अरे जेन बिजली चलात हव ओकर बिल आय भांची। तोला कोन बताइस ममा हमन बिजली चलात हन कहिके? वो मीटर लगे तेन काय भांची? त ये मीटर काकर हे ममा? सरकारी। हाँ, त सरकार भरे बिजली बिल ला, हमन काबर भरबो? अरे भांची, त मीटर तुंहर लगे हे ना? मीटर कोन लगाइस ममा? बिजली विभाग वाला मन। बिजली कहाँ ले आथे? बिजली विभाग से। अउ तोला कोन भेजे ममा? बिजली विभाग वाला मन। हाँ, त बिजली बिल ला भी तहीं भरना ममा। काय करत हस? कहाँ कहाँ ले सुबह सुबह भिखारी मन के दर्शन हो जाथे रे? ए, चूथा पारा आना चाहिए नहीं रे।